त संगवारी हो, आ गे हन इहाँ हमन ह छत्तीसगढ़ी सांस्कृतिक महिला समिति के जम्मो सदस्य मन, पदाधिकारी मन सब सकलाए हावे। एमन ह कोनो विषय म चर्चा करे बर सकलाए हे, लेकिन हमन ह इकर बीच में आके थोड़ा सा व्यवधान उत्पन्न करे हन इकर मीटिंग म। अउ थोड़ा सा जानना चाहबो कि हमर जो अवइया तिहार हे, अभी कुछ दिन में हरेली तिहार आवत हे, ओकर तैयारी कइसे करथे एमन ह। छत्तीसगढ़ी सांस्कृतिक समिति हे, टाटा नगर के सोनारी क्षेत्र में हे, अउ ये कोनो परिचय के मोहताज नहीं हे, काबर कि जेन भी मनखे ह टाटा नगर म सोनारी के नाव ला जानथे, वो छत्तीसगढ़ी सांस्कृतिक समिति के नाव ला जानथे, काबर कि इहाँ के मंच में बड़े-बड़े कलाकार मन ह आके अपन प्रस्तुति दे हवय। त आवव संगवारी हो, ये गोठ बात हमन ह सिलसिला ला शुरू करथन। ये साल के पहला तिहार हे हमर हरेली ह, इसलिए एला तो पहले के मन ह सब घर गाय गोरू रिहिस हे, अब तो नहीं हे। गाय गोरू रिहिस हे त लोंदी खिलात रहेन हमन ह, अब तो सब धीरे धीरे सब नंदात जात हे। हरेली त्योहार में पहले तो गांव में हल वगैरह के पूजा होय, अब हमारे यहाँ हल वगैरह नहीं है, तो हमन लेकिन देवता धामी के पूजा करथन। नारियल फोड़बो, ठेठरी खुरमी नहीं बना सकन, लेकिन लड्डू ला के पूजा करथन। घर में गाय रिहिस हे, लोंदी बना के खिलान, चीला बनान। तो ये प्रक्रिया ह अभिन घलोक होथे घर में? हाँ, अभी भी हमर घर में होथे। कुछ दवाई ओमे डाले जाथे, जैसे प्राकृतिक नियम हे, सावन महीना में बरसात आथे त सब आदमी मन के बीमारी आथे, तो गाय गोरू भी बीमार मत होय बोल के ओमे आटा में दवाई डाल के खिलाए जाथे। हमर जो राउत भाई मन हे, रात भर असगन कांदा ला चुरोथे अउ ओकरे दवाई बना के गाय ला खवाथे, जेकर सेती गाय गरू मन ह एकदम साल भर स्वस्थ रहय कहिके। तो आवा हमन गोठ बात के सिलसिला ला अउ आगे बढ़ाथन। जो बताइस हे सही बात है और ओकर से हट के तो कोई बात नहीं है। हाँ। जितना बात बताइस हे वो बात सही है। अच्छा। सही बात। नहीं, ये तो सही बात है, इसने ढंग ले मनात हे यहाँ पे। काबर कि छत्तीसगढ़ म ना अगर कोनो ल पूछबो ना कि हरेली तिहार कैसे मनाथे, कैसे बइहा आदमी है, ऐसे बोलही। लेकिन हमन ह बाहर जो राज्य है ओकर बारे में चर्चा करत हन, है ना? तो येला विशेष रूप से ध्यान रखू कि ये जोन वीडियो बनत हे छत्तीसगढ़ म नहीं, बल्कि छत्तीसगढ़ ले बाहिर झारखंड म, जमशेदपुर म बनत हे, टाटा नगर म। जो मुरुम जो होथे ना, ओला घर में लाथन और एक जगह ओला बिछा के, जो भी, अब यहाँ तो खेती किसानी के औजार नहीं है, लेकिन बसला, कुदारी और हंसिया, जो भी चीज़ है, ये करके फिर ये चावल आटा घोल के ओकर हाथा देथन, पूजा करथन, आटा के लोंदी बना देथन और ओमे नमक डाल के गाय गरू जहाँ दिखी, वो मतलब खिला देथन और पूड़ी बरा और सलगा बरा के सब्जी बनाथन आपन अउ खाए बर। ये तो हमन ला तिहार के न्योता मिल गए हे। और सबले बड़ी बात आय कि आन परदेस म रहि के, शहर म रहि के, ये सब जौन संस्कृति हवे, ओला बचा के रखत हवय, तो ये बहुत बड़े बात आय। और ये हमर जम्मो झन के फर्ज आय, हमर कर्तव्य बनथे कि अइसन टाइप के हमन ह एला बचा के रखन, त अपन तीज त्योहार ला। और जैसे जितना बहन मन सब बताइस, सब वही है, लेकिन हमन ह, हमर परदेसी पारा में एक बैगा है, वो सबके घर में नीम पत्ता बांधथे और शिव नहीं रेंगाथे। तो हमन पूछेन कि बाबा, खैर मैं तो गांव में पैदा हुआ हूँ, मोर मायके छत्तीसगढ़ में, तो बहुत कुछ पता है, लेकिन यहाँ मैं ओला पूछेंव कि आप ये काबर करथो? तो कोई भी ब्लैक मैजिक, मतलब काला जादू, हमर बस्ती में मत असर पड़े और बस्ती के सब आदमी सुरक्षित रहे। हरेली तिहार के विषय में जहाँ तक हमन छत्तीसगढ़ से हमर सियान मन, हमर पूर्वज मन जमशेदपुर में आकर के, झारखंड में आकर के बसे हे और एक गैर राज्य में रह करके अपन संस्कृति ला बरकरार रखना, ये भी थोड़ा चुनौतीपूर्ण होथे। लेकिन हमर समाज के एक महत्व हे कि हमर जो सियान मन रिहिन हे, वो बाकायदा अपन घर में जब गाय गरू रखे, तो हरेली के दिन जो नियम होथे, आप मन ला भी सब कोई जानकारी दिस हे। ये आप ला बोलहूँ कि अभी के जो नया जनरेशन हे, जहाँ तक हमन हन, हमन ये जानथन कि हमर पूर्वज मन ह जो काम करत रहिस हे, जो हरेली तिहार ला जिस तरह से मनाए, सबसे पहला रहिस हे कि वो एक खुशी के माहौल होए कि छत्तीसगढ़ी समाज के ये हमर पहला तिहार हे। और अमावस्या के दिन एक विशेष रूप से जगह ला धो धा करके ओला गंगा जल छिड़क करके ओला रखे जाए। और रखे के बाद में मतलब हमर पापा हे, माँ हे, सब कोई नहा धो करके हमन ला भी बुलातिस और ओकर बाकायदा विधिपूर्वक पूजा करना, माथा टेकना। तो ओकर ये है कि हमन वहाँ पे जब पूजा करके माथा टेकन, एकर मतलब ये है कि ये जो औजार है, ये हमर खेत में प्रयुक्त होथे और ओकर माध्यम से जो अनाज उगथे, वो अनाज आज हमर भरण पोषण करत हे, हमन ओला खात हन। तो ये एक मान्यता लेकर के और छत्तीसगढ़ी समाज में आज वो प्रथा ला हमन भी कायम रखे हन और आगे अपन जो जनरेशन है, अपन बाल बच्चा से भी उम्मीद करथन, सिखात हन ओमन ला कि ये हमर समाज के पहला त्योहार है और एकर welcome, एकर स्वागत इस तरह से करना है। तो ये प्रयास है। भले हम दूसर देश में हन, लेकिन हन तो छत्तीसगढ़। हाँ, हाँ। और छत्तीसगढ़ के अंश हन, छत्तीसगढ़ के बेटी हन, छत्तीसगढ़ के बेटा हन, तो अपन संस्कृति से प्यार है, लगाव है और ये प्रयास है कि अपन संस्कृति ला बरकरार रखें। आज बहुत ही अच्छा लगिस कि आप मन की ओर से हमर गोठ, कम से कम हमर बाकी बहन मन ला भी ये पता चलिस जो फेसबुक नहीं चलाए कि हाँ भाई हमर गोठ है। शायद उम्मीद करथों आगे फेसबुक चलाही तो हमर गोठ ला जरूर देखही। धन्यवाद। हाँ। और ये हरेली जो है हरियाली के प्रतीक है और ये छत्तीसगढ़ी समाज के पहला त्यौहार है और ये छत्तीसगढ़ी समाज एला बहुत ही हर्षोल्लास के साथ मनाथन। हमन तो खैर झारखंड में रह के भी इस परंपरा ला और अपन पूर्वज ला देख के ये चीज़ ला कायम रखे हन और आज भी हमन उस चीज़ ला करथन। और छोटे छोटे रहेन तो बहुत खुशी लगे कि आज घर में ये पूजा होही, तो हमन मने सुबह उठ के ही वो तैयारी करन कि रापा ला लाना है, तो बसला, मने सारा चीज़ ला। अब खेती खार यहाँ नहीं है, लेकिन वो औजार तो घर में रखे भाई। हाँ, हाँ। तो ओकर से हमन ला एक अच्छा सीख मिलिस कि हाँ भाई, ये औजार किस काम आथे। और आज हमर मन के वो नहीं रहतिस वो औजार, तो शायद हमन भी जीवित नहीं रहतेन, अन्न ही पैदा नहीं होतिस तो फिर हमन कहाँ। तो ये बहुत ही माने हर्षोल्लास के साथ, जिस तरह आज सावन महोत्सव मनाथे, ओला हरेली ला ही एक न्यू जनरेशन हा सावन उत्सव के नाम, लेकिन है तो ये हरेली त्यौहार। हाँ। और एमे बचपन से देखन गेड़ी जो चढ़े, हाँ। तो ये बहुत अच्छा लगे। गेड़ी के, छोटे रहन तो गेड़ी के पीछे पीछे भागन कि कैसे बैलेंस करथे। नेहरू मैदान में खास कर ये होय। तो ये गेड़ी के तो आप मन के ही माध्यम से पिछला साल देखे रहे। हाँ, हाँ। तो उम्मीद करथन इस साल भी देखबो गेड़ी ला फेसबुक के माध्यम से हमर गोठ के। असल में ये तो त्यौहार है कि हमर खेती किसानी जो रहिथे, एक चरण कंप्लीट हो जाथे। हाँ। ये पहली चरण कंप्लीट हो गे, बोआई के काम खतम हो गे, रोपा लगाए के काम खतम हो गे, ओकर बाद में अब काय थोड़ा एक ब्रेक आ जाथे। तो जितना भी, हाँ, कृषि से संबंधित औजार है, आज तो अब नांगर के तो जमाना नहीं रह गे, अब तो सब ट्रैक्टर से होथे। हाँ। है ना, जैसे माने जाए तो सब एक तरह से छत्तीसगढ़ के विश्वकर्मा पूजा है। अउ तो मने बच्चा मन तो, हमन जब छोटे छोटे रहन, गाँव में रहन, हम तो बचपन गाँव में ही बीते हैं, तो हमन इंतजार करन कि भाई मन गेड़ी चढ़ही तो हमन ओकर पीछू पीछू भागबो। तो हमर यहाँ बबा रहाय तो ऊंचा ऊंचा गेड़ी बनाए, 15 फीट, 10 फीट ऐसे मायने रखथे, 10 फीट, 15 फीट है गेड़ी बनाए। हाँ। और सब हमन ओकर पीछे पीछे भागन। ओकर पीछे एक अउ कारण रहे जो मोला समझ आथे, काबर गली मन तो कच्चा रहाय, मने कादा कीचड़ से भरे रहाय। हाँ, हाँ। तो आसानी से निकले बर वो गेड़ी के और रैंची के चलन, ये वो समय होय जैसे, ये मोर दिमाग बोलथे। अच्छा। अब बाकी सियान मन का करे, ये मैं नहीं जानों। हाँ। बागवानी करथे हमर यहाँ मोर पतिदेव है, तो बहुत सारा औजार है, तो ओकर पूजा हमन करथन। आजकल के समय में बहुत जगह में थोड़ा थोड़ा मने नंदावत हे, पहली जैसे जो रहिस हे वो नहीं होथे। तो अब हमर गोठ के माध्यम से मैं बोले चाहूँ कि त्रिवेंद्रम जी के प्रयास बहुत अच्छा है कि जो नंदावत हे तेला सामने लाथे हो। हमन इतना दूर में हन, हमर में आपके बहुत मने सहभागिता है, धन्यवाद है, आभार है, है ना, कि आप मन ह हमन ला मौका देव कि हमर छत्तीसगढ़ के जो त्यौहार है ओकर बारे में आप ला जानकारी दें। चंचल निषाद जो है गढ़ावासा ले अपन वीडियो भेजत हे, वहू ला आप मन देखव। अउ संगवारी हो, जतका झन मन बताइस हे कि गुलगुला बनथे, चीला बनथे, अइसे कहिके, तो ये मन बनाथे घलोक, काबर कि टाटा नगर वाले मन लबारी नहीं मारे। तो नहीं पतियात हो आप मन, तो हमन हाड़ी खोली में घुस के घलोक देखाबो आप मन ला। अउ ये तो अभी हरेली तिहार के पहली के गोठ बात हे। हरेली तिहार के दिन वाकई में ये चीज होथे कि नहीं होय, वोला घलोक ये वीडियो में संघेरबो। तो देखत रहो हमर गोठ। जय जोहार, त्रिवेंद्र साहू। जय जोहार संगवारी हो, मैं चंचल निषाद अउ हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरे हरेली तिहार। अउ आज जहाँ हमन खड़े हन वो आय टुला डोंगरी के सीपी कबीर क्लब। तो यहाँ महिला समिति के कुछ मीटिंग होवत हे, तो चलो आज हमन ओमन से बात करथन। सबसे पहली आप मन ला जय जोहार। मैं आप मन ला जानकारी दे देथों, हमर गोठ एक छत्तीसगढ़ी चैनल है, तो हमन हरेली तिहार के बारे में हमन जाने बर चाहत हों। आप मन तैयार हो गोठ बात करे बर? तो हरेली तिहार आप मन अपन घर में मनाथो? हाँ, हमन मनाथन। अउ एकर बर क्या-क्या तैयारी करथो? हरेली तिहार के दिन हमन सुबेरे ले उठ करके, हमर अभी टाटा नगर में, जमशेदपुर में तो हमर घर गाय गरू नहीं है, लेकिन कृषि औजार जो होथे, रापा, हंसिया, कुदारी, सबके हमन ह धो धुआ के ओला हमन पूजा के स्थान में रखथन। ओकर बाद चावल आटा के ओला घोल बना करके ओमे हाथा देथन और बंदन के टीका लगाथन। प्रसाद में नारियल, पान, सुपारी और चीला, गुलगुला चढ़ाथन। और यही चीला गुलगुला ला पहला तीजा लेगे बर पिता या भाई जाथे। वही बनाथन, जैसे नांगर बखर, जैसे लोहा लकड़ा नांगर सब ला के धोथन ओथन, पूजा पाठ करथन, सब मुरुम मुरुम करके सीधा से बढ़िया से हमन ओला ओकर फिर चीला उला बना के नारियल उरियल से के पूजा पाठ कर। टाटा नगर के तिहार में और छत्तीसगढ़ के तिहार में क्या अंतर है? टाटा नगर के तिहार में और छत्तीसगढ़ के तिहार में फर्क होथे। छत्तीसगढ़ के मन ह, छत्तीसगढ़ में बहुत ही धूमधाम से मनाए जाथे हरेली के तिहार ला। अउ वहाँ जैसे कि नांगर हो गे, अउ जितना औजार होथे, वो सबके पूजा करथे। तो ये सब टाटा नगर में भी होथे? टाटा नगर में भी होथे। अउ जेकर घर गाय गरू हे, वो मन ह ये सब चीज ला अच्छा से मनाथे। और बहुत घर तो केवल खाली हुम जग ला ही खाली देथे। ज़्यादा करके तो टाटा नगर में सब त्योहार मन नंदा गे हे। एला आप मन के जरिए ए परब त्योहार ला हमन मनाए के कोशिश करत हन। धन्यवाद। हरेली तिहार के नाम सुने बे आप ला कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे, एकदम हरा भरा त्योहार आगे लगथे। ये तिहार ह हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार हरे, और वो जो हमन मनाथन, तेहा ओकर विशेष महत्व भी हे। और जैसे देश गांव में ओकर महत्व ज़्यादा हमन ला नजर आथे। तो हरेली तिहार में नीम के डारा ला बइगा मन घर घर में खोजथे, तो ओकर क्या महत्व है? हमर दर्शक मन ला कुछ बताओ। हाँ, ओकर महत्व हे कि बैगा मन ह जितना भी परेशानी रहिथे, वो खत्म हो गे हे, तो अभी त्योहार के चालू होथे, हरेली तिहार आथे बोल के आगाह करथे। तो इसीलिए अब से त्योहार चालू होही बोल करके वो हरेली तिहार मनाथे। गांव के जितना बच्चा मन होथे, लड़का लड़की जितना होथे, तो सब भांठा खेले ल जाथन। भांठा हे वहाँ, सब खेले ल जाथन, इकट्ठा होथन। तो इकट्ठा होथन तो लड़का मन ह जितना हे सब गेड़ी खपाथे, ओमन गेड़ी से खेलथे। और जितना हमन ह बच्चा मन ह, लड़की मन ह खो खेलथन, फुगड़ी खेलथन और कबड्डी खेलथन, खो खेलथन, एक ठो सरफोक्का होथे, ओ खेलथन, और चोर चोर खेलथन, जो छुअल होथे, वही सब खेलथन। और हमन खेल लेथन और शाम होथे तो फिर अपन घर आथन हमन। हरेली त्योहार तो जैसे सब कोई ला पता है कि हमर छत्तीसगढ़ के सबसे महत्वपूर्ण त्योहार है, क्योंकि इस दिन के बाद से ही पूरा छत्तीसगढ़ में जितना भी तीज त्योहार है, ओकर शुरुआत होथे। हरेली यानी हरियाली के प्रतीक, और इसी दिन से जो नया नया शादी हो रहिथे बेटी मन ला, ओला भी लाए के परंपरा है। और हरेली में जैसे सब कोई बताइस हे, त्योहार के बारे में मैं ये बोलना चाहूँ कि छत्तीसगढ़ में जितना अच्छी तरीके से हरेली मनाथे, उतना तो टाटा में नहीं हो पाए, क्योंकि खेती खार के यहाँ पे कमी है, गाय बैला नंदा गे हे। और इस कारण क्या होथे कि एला हमन एकदम छोटे पैमाना में घर पे ही मनाथन। और इसलिए कोशिश करथन कि जो हमन यहाँ क्लब में इकट्ठा होके सब कोई हरेली त्योहार ला मनान, और जो ये हमर संस्कृति है, जो छत्तीसगढ़ के संस्कृति जो हमन टाटा में बसाए हन, ओला बरकरार रखन। और इसीलिए हरेली त्योहार ला हमन अपन क्लब में भी बहुत अच्छा से मनान। बना करके, और ये जैसे कि कोई लोहा लकड़ के पूजा वूजा करके उसी में हूम जग दिए जाथे, और क्या, बस। बहुत बहुत धन्यवाद। जमशेदपुर टाटा नगर में तो नहीं कर पान, लेकिन हाँ, कोशिश करथन कि छोटे पैमाने पर हमन यहाँ पे करन और विलुप्त होती जो संस्कृति है हमर, ओला आने वाला जो पीढ़ी है, ओला हमन जागरूक करन और हमन सिखान कि हमर हरेली तिहार का होथे और हमर परब त्योहार का होथे छत्तीसगढ़ समाज के। धन्यवाद। आप जम्मो झन ह अइसने हमर गोठ देखत रहिहो और अपन मया दुलार अइसने बनाए रखो। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, मैं त्रिवेंद्र साहू। अउ आप जम्मो झन मन ल सबले पहिली तो आज हरेली तिहार के, छत्तीसगढ़ के पहिली तिहार के अब्बड़ अब्बड़ बधाई। संगवारी हो, पाछू वाले वीडियो म आप मन सबो झन देखे हो कि टाटा नगर के मन ह हरेली तिहार के बारे म कइसन कइसन गोठ करके आप मन ल बताइस कि हरेली तिहार के तैयारी कइसे करथे तेला। आज हरेली तिहार के दिन बिहनिया ले हम पहुंच गे हन टाटा नगर म एक झन छत्तीसगढ़िया घर कि आज हरेली तिहार ला कइसन ढंग ले मनावत हे तेला। तो आओ, हमन ह गोठ बात करथन ये घर के सियान ले कि ओमन ह हरेली तिहार ला कइसन ढंग ले मनावत हे। अउ संगवारी हो, हमन ह पहुंचत हन ये हांड़ी खोली म। अउ आज तिहार के स्पेशल आज का बनत हे, आप मन ला जम्मो झन ला देखाबो कि सबले पहिली तो जय जोहार। जय जोहार। का बनात हव आप मन ह? ये दे हरेली तिहार हे तो चीला बनात हों। अच्छा, भोग लगाए बर चीला बनात हव, तो पूजा पाठ के तैयारी हो गे हे? हाँ, होवत हे, अभी गुलगुला भी बनाहूँ। अच्छा, गुलगुला घलो बनही, तो केवल पूजा पाठ बर बनात हव कि हमू मन ला मिलही एक आध कना? हाँ, सब मिलही ना? प्रसादी भोग में, हाँ। अच्छा, बढ़िया हे। तो हमन ह एकदम सुबेरे लागे हन, तो कोनो दिक्कत तो नहीं हे ना? नहीं, इतना सुबह सुबह आ गए हो, थोड़ा मतलब पूजा पाठ के भी तैयारी चलत हे। हाँ। चलत हे तैयारी। हाँ। तो संगवारी हो, अभी पूजा पाठ के तैयारी चलत हेवे, चीला रोटी बनत हे, एकर बाद गुलगुला बनही। तो मैं तो इहाँ ले गुलगुला खाए के बाद निकलहूँ। अउ त आप मन पूजा करत हव, त का का के पूजा करत हव यहाँ आज हरेली तिहार में? हमन वही हंसिया, कुदार, रापा और नांगर तो है नहीं, तो हमन रखे भी नहीं है नांगर। हाँ, तो इहाँ का हे, खेती किसानी तो इहाँ हे नहीं, गाँव में सब खेती किसानी करथे, तो नांगर के बखर के सब पूजा होथे। तो टाटा नगर म संगवारी हो, शहर म अइसने ढंग ले पूजा होवत हे। अउ ये हरेली तिहार ला बढ़िया ढंग ले हमर छत्तीसगढ़िया मन मनावत हे। ये वीडियो के जम्मो देखइया मन ला आप अपन नाव ला बताओ, ताकि लोगन मन ला भी तो पता चले कि आज हमर गोठ ह काकर घर के हांड़ी खोली म घुसे हे कहिके। मोर नाम शारदा हे। अच्छा, कहाँ रहिथव? मैं साकची तमरिया रोड में रहिथों। आज हरेली तिहार हे त चीला अउ गुलगुला त बनत हे, का साग रांधे हो एला बताओ। मैं अभी बनाहूँ कोचई पान के कढ़ी बनाहूँ। अच्छा, कोचई पान के कढ़ी बनत हे। जेन आसपास में होही ना साकची क्षेत्र में, ओमन ह देख लो भाई, सुन लो, कोचई पान के कढ़ी बनत हे। ये हमर ले गोठ बात करे बर आप ला बहुत बहुत धन्यवाद अउ जय जोहार। जय जोहार। चलो संगवारी हो, इहाँ ले निकल के हमन दूसर कोनो घर म अउ घुसथन अउ आप मन ला वीडियो दिखाथन कि कइसन ढंग ले ओमन ह अउ हरेली तिहार के तैयारी ला करत हवय तेला। आवव। अउ संगवारी हो, अभी न हम साकची ले इहाँ आए हन एग्रीको म, ईश्वर भैया जी के घर म। अउ अभी ना एकदम ठउका बेरे में आए हन, काबर कि अभी जस्ट पूजा ह शुरू होनेच वाला हवे। तो आवा, पहली उंकर पूजा पाठ ला होवन देव, फिर थोड़ा बहुत उंकर मन ले हमन ह गोठ बात करेंगे। खुशी छाए हे सबो मुड़ा म, बढ़े मया बर बेली। खुशी छाए हे सबो मुड़ा म, बढ़े मया बर बेली। हरियर लुगरा पहिर ओढ़ के। सबले पहली तो जय जोहार भैया आप ला। जय जोहार आप मन ला भी। भैया, आप मन जोन हमन ह जब घर में पहुँचेन तो पूजा पाठ के तैयारी तो पूरा हो गे रिहिस हे। ये पूजा पाठ कब ले होवत हे आपके घर में? हमन जब से अपन एला जानकारी में हमर रहिस हे, तब से हमन पूजा पाठ ला घर में अपन करथन। अच्छा, जब मतलब सियान मन बतात गिस हे। सियान मन बतात गिस हे तब ले। हाँ, हाँ। अपन घर में हर साल ऐसे पूजा ल करत रहथन हमन। और ये परंपरा है हमर छत्तीसगढ़ के हरेली तिहार। जी। जैसे कि गांव में धान बोथन, बावत, बियासी हो जाथे। ओकर बाद सब देखथन कि सब घर, किसान मन के घर में खेत मेड़ सब हरियर हरियर दिखथे। तब सब खुशी के मारे हमन ये तिहार ल मनाथन। तो ओमे हमन जैसे नांगर जुड़ा हो गे, रापा कुदारी हो गे, हंसिया हो गे, जितना भी खेती के समाज में ये सब आथे जरूरत, हाँ। ओला आज के दिन हमन तरिया ले धो के लाथन। और ओकर बाद हमन ओकर पूजा पाठ ल करथन हमन ह। गाँव में। गाँव में। हाँ। तो वही ला हमन यहाँ अपन, हमर घर में तो यहाँ नांगर जुड़ा है नहीं, हाँ, हाँ। लेकिन जो भी सामान है, ओला लेके हमन अपन परंपरा ला निभाथन, अपन बुजुर्ग मन के जो बताए हुए चीज ला। त ये होथे संगवारी हो किसान घर के लइका के चिन्हारी, जो सियान मन जोन बताए रथे, ओला कभू नहीं छोड़े, वो परंपरा ला लेत चलत आथे। अच्छा, ये जो पूजा पाठ है और इसन ढंग ले हरेली तिहार जो है, बस्ती में घलोक होथे? हाँ, बस्ती में भी मनाथे। जैसे हमर छत्तीसगढ़ी बस्ती है, सोनारी है, बागुनहातू है और तोर बागबेड़ा, ये सब जगह है, बहुत हमर छत्तीसगढ़ी समाज के मन है, वो हर कोई ये परब ला मनाथे। सबले पहली भौजी जय जोहार आप ला। जय जोहार आप ला भी। एकदम बढ़िया लगत हो छत्तीसगढ़ी गहना गुरिया में आप मन ह। और सबले पहली तो आज हरेली तिहार में आप मन के बजे उठ के सब तैयारी करे हो? हमन बिहनिया बिहनिया आएन तो आप मन पूजा पाठ के तैयारी पूरा हो गे रहिसे। हमन 5 बजे उठे हन और तैयारी करे हन पूजा के। अच्छा, का का विशेष बनाए हो आज? गुलगुला बनाए हों, चीला बनाए हों। हाँ, वो तो हमन ला दिखत हे पूजा पाठ में। तो सिर्फ पूजा बर हवे कि हमरो मन बर हवे? आप मन बर भी हे। अच्छा। आज तिहार हे तो सब ला मिलही। हाँ, नहीं, नहीं, सही बात हे। कैसे लगथे अपन संस्कृति ला, मतलब हमन ह एकदम तीर ले देखथन त? बहुत अच्छा लगथे मोला, ये सब अपन छत्तीसगढ़ के त्योहार ला मनाए में बहुत खुशी होथे। अउ का बोलथे, हमन अपन बच्चा मन ला भी शिक्षा देथन कि ये तिहार ला अपन देखो अउ तहू मन अपन करहू। हाँ, आगे चल के आगे चल के, हाँ, आगे चल के अपन छत्तीसगढ़ के तिहार ला मत भूलहू, ला मना। अच्छा, कोनो कोनो मन कहिथे कि छत्तीसगढ़ म तीज तिहार मन ह धीरे धीरे नंदाए के कगार में आथे कहिके, तो का ये सही बात हे? नहीं, नहीं, सही बात नहीं है। हमन तो तीज त्योहार में और अच्छा ढंग से करत हन, पहले से तो अच्छा करत हन। हाँ, हाँ। पोरा मनात हन, तीजा मनात हन, का बोलथे, हरेली मनात हन, सब त्योहार ल मनात हन। पहले तो उतना नहीं रहिस हे, लेकिन अभी अउ ज़्यादा हमन ह, आगे के पीढ़ी मन ह ये सब ल देख देख के सीखही बोल के। नहीं, नहीं, बहुत बढ़िया बात है। तो संगवारी हो, अइसन ढंग ले होवत हे टाटा नगर म, और वीडियो ला हमन एकदम ज़्यादा लंबा नहीं करन। तो आप मन ला आज के हरेली तिहार ह कैसे ढंग ले लगिस हे, और अपन आप मन विचार ये टिप्पणी के माध्यम ले दे सकत हो, टिप्पणी के पोर्टल म जाके। तो संगवारी हो, आप जम्मो झन मन ला आज हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हमर गोठ के पूरा टीम के डहर ले। जय जोहार।